गोयता बेलना, पूरा सब्जी रखे हवं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजश्री जी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन, कमेंट करके जरूर बताओ। आशा करत हूँ आप सब बने बने हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं चालू करत हूँ। सुबह के 9 बजती आ गे हवे, 8:45 हो गे हवे संगवारी हो। हाँ, तो संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी संगवारी हो, त आप मन ला कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ आप मन संगवारी हो बताहू कि कोन कोन उपास अवास तेला। हाँ संगवारी हो, आज ना बालक दास के जयंती घलो हवय, साथ में गुरु बालक दास के जयंती हमर सतनामी समाज के संगवारी हो। त ना गाँव में रेडियो बजत हवय गाना। तो संगवारी हो, कंटिन्यू अपन वीडियो में बने रहू। अगर मोर चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू। अउ संगवारी हो, आप मन ला अगर कुछ पूछना रही ना, त ना कमेंट करके जरूर पूछ लू संगवारी हो। मोर पति देव ह आज हवे उपवास, वो भी कृष्ण जन्माष्टमी के उपवास हवे संगवारी हो। परी बेटू ह देखो काला अमरत हवे, बटन ला, बटन ला अमरत हवे। चालू करहूँ ऐसे करके। अउ परी के पापा अभी तक से नहीं आए संगवारी हो। मैं बाहर निकले के दिखात हूँ आप मन ला। मैं तैयार हो रहे हूँ, ये दे उपास तो है पर बन ठन के मैं हवा। काबर मैं रील वील भी बनाहूँ ना संगवारी हो, अभी थोड़ा सा तैयार हो त पोस्ट करहूँ त अपन मया दुलार बनाहूँ दे दुहू संगवारी। हाँ। तो संगवारी हो, मैं हा ये दे रोटी बेलत हवं। अब एला ना काटत जात हवं, गोल गोल चपका वाले नहीं करत हवं, बस इसमें समोसा वाले कट में करत हवं। तहन ओकर बाद पूड़ी बनाहूँ, तहन ओकर बाद सेवई घलो बनाहूँ संगवारी हो। फिर आथे का नहीं ये बनाबो, फिर आरती वारती करबो हा, फिर खाना वाना खाई। बहुत देर से भूख लग रही, कहाँ थे? लात हे, एला धरो हंसुला। एक रोटी भी लेन देखा। गरम हो चुके हैं। कढ़ाई में तेल डला गे संगवारी हो। ये देख। अउ मोर पकलू हा। चालू हो गई। कैसे तपाथे? अला नहीं तपा बेटा, रोटी खाएंगे हम लोग तो। हाँ हाँ मम्मी, रोटी तोला पहली देही। तो संगवारी हो, मैं जल्दी जल्दी से बेल लेता हूँ, काबर मोर तेल भी गरम हो चुका। तो संगवारी हो, रोटी डल के अउ तेल ह आ गे हवय। अउ कैसे फूलत तेल दिखाओ, ये। अंधेला अंधेला दिखा संगवारी हो, बाहर में पानी गिरत हवय, मैं अंदर में जला हवं आगी। तो संगवारी देख सकत आप मन हा, हमर पूड़ी रोटी कतना मस्त फूलत हवे, ये दे। अभी सेकाय नहीं अच्छा से। लाल लाल दिखी ता। टुई, टुई, टुई। आगी अच्छा बरत हवे, त एकदम मस्त सेकाही है। और वहाँ दरी छोड़ के आहा संगवारी हो। ये हो गए सेका गे दे। लाल लाल दिखत हे। तो संगवारी हो, हम सब्बो ला बना लेथन, फिर मिलथन हमन, हाँ? हाँ। बोल जी। ठीक है संगवारी हो, वो वीडियो में कंटिन्यू बने रहो। हम मिलथन सबो ला बनाए के बाद। हाँ। तो संगवारी हो, देख सकत हा आप मन हा, ये तरफ पूड़ी रोटी बन गे हवे, अउ ये तरफ सेवई बनत हवे। ये दे, एमा अभी दूध उध नहीं डलाए ना, अभी इलायची नहीं डलाए, तो मैं अभी दूध डालहूँ। तो पहली मैं इलायची डाल देथव संगवारी हो, ये दे, मैं एमे कुचर के रखे हवं, तेला डाल देथव। दूध के पैकेट ये दे, अमूल दूध संगवारी हो, दही दूध पूरा एक पैकेट डाला था। अब देखो संगवारी हो, मोर सेवई के इतना मस्त दिखी सब, अउ खाए में भी बहुत टेस्टी टेस्टी बनही। अभी अंधेला में एकदम अंधेला आवत हे, ये देखो लाइट के सामने में धवा। तो चलो संगवारी हो, आप मन से मिलथंव मैं थोड़ा देर बाद। अउ हाँ संगवारी हो, वीडियो थोड़ा लंबा होत रहिस ना, ते वजह से मैं थोड़ा सेवई के पूरा वीडियो नहीं बनाया हूँ अउ पूड़ी के भी नहीं बनाया अउ परी भी ओती बर रोवत रहिस ना, तेकर सेती। त आप मन ह काम चला ले संगवारी हो, इसने कंटिन्यू वीडियो में बने रहो। मैं मिलता हूँ थोड़ा देर बाद आप मन से। तो संगवारी हो, हमर रेडी हो चुके हवन, अउ पूरा सेवई, पूड़ी रोटी सब बन के हवे। अउ बस ना आठे कन्हैया बस बनाए बर बचे हवे, ओकरे लिए हमर रंग वंग घोर डरे हन। अउ पूरा थाली सज के देख सकत हव संगवारी हो, ए दे तरफ हवे अगरबत्ती रखे हन, दिया हवे, अउ ए सेवई हरे कृष्ण भगवान ला भोग खवाए बर। एती बर पूड़ी रोटी हे, माचिस रखे हन दिया जलाए बर। अउ एमे ना ए हरे रंग हरे, इही म बनाबो हमन ह आठे कन्हैया। अउ नारियल हवे साथ में संगवारी हो। तो चलो चलथन, पहले आठे कन्हैया बना लेथन, ओकर बाद ना पूरा मतलब कि घर के देवी देवता हवे सब, पूरा धान वान हवे जतना चावल वान, तेकर पूरा आरती वारती करबो। वैसे तो हमन रोज करथन, पर साथ में कर देथन। अउ ओकर बाद ना तहन आरती करही, उपास हवे ना एकर पापा ह, ते ह। तो चलो संगवारी, अब पहले बना लेथन हमन ह। तो संगवारी, हमन आ गे हन। अउ संगवारी हो, देख सकत हव आप मन, ए तरफ के देखो, एहा अगले साल के एकर आठे उपास के एही हरे कान्हे कन्हैया। अउ हमन ह बनात हन, ए तरफ साइड में बनाबो। डमरू बना दिस का? प्रसाद उही रखे हूँ। हाँ, रुक बे रे कनी। ले, हम गाड़ी छोड़ के आते हैं। हाँ। तो संगवारी हो, देख लो कैसे कैसे वाला बनात, मस्त मस्त है कि कैसे कैसे, तुही मन बताओ। अब पूरा परन दे संगवारी हो, तो दिखात हूँ आप मन ला। हो गए। एकर पैर हे संगवारी हो, एकर हाथ हे, हाथ ल अइसे साथ में पकड़े पकड़े रहिथे, ते वजह से अइसने रहिथे। अब मैं देखात हूँ, अच्छा से बनाहूँ। तो चलो संगवारी हो, पूरा बनही, ओकर बाद देखात हूँ मैं आप मन ला। कैसे बताऊँ? हो गए। तो संगवारी हो, देख सकत हव, मैं आठे कन्हैया बना रहे हूँ। थोड़ा टेरेक बेचेक बन के संगवारी हो, पर कुछ नहीं होवय, भगवान हरे, हमन मन से श्रद्धा से ही मानबो त काही कुछ नहीं बोले। एमे कुछ अगल बगल में ना साइड साइड में डिजाइन डिजाइन ना थोड़ा कर देथव, ओकर बाद ना सांप घलो बनाहूँ मैं। हम मइके में अइसने बनात रही है। अउ अक्सर करके मैं ही बनात रही हूँ। आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो कि आप मन कैसे बनाथव तेला। तो संगवारी हो, देख सकथव, ये जो मोर डिजाइनर वाले है, पूरा कंप्लीट होने च वाले हेवे। ओकर बाद मैं बनाहूँ नान सा दूध पियत वाले। अउ कोन पियाही? कोन पियाही? दूध तो नहीं लाया। ओहो, एक झन हा, हमन नीचे हवन ना संगवारी, तीन चार बड़ मच्छर चराबत हे। देवता रूम में हन, देख सकथव आप मन ओती बर। लाइट भी नहीं लगी नीचे ना, ते वजह से अउ ज्यादा ना जी। हाँ। अउ पीछे तरफ नाली हवे ना बाड़ी के, तेकर सेती अउ ज्यादा। तो संगवारी हो, ये दे एकर नांग सांप बन गे दे। कमेंट करके बताओ संगवारी हो, कॉमेडी के मत करो। हंसू मत। अलवा जलवा बना दे, मच्छर चाबत तेकर सेती जल्दी जल्दी में। तो संगवारी हो, अब चल सीधा हमन आरती के तैयारी करथन फिर। तो देखो संगवारी हो, मोर पति देव ह आरती करत हवे, बिचारा उपास हे त। ए दे देवी देवता मन के, हमर दादी दादा हवे तिंकर मन के। हाँ। चलो इत्ती बाहर में सूर्य देवता यहीं से निकलथे ना संगवारी, तो बाहर पार से भी करथे। और ना साइड साइड में ना फोटो भी लगे हवे, दिखात हूँ मैं आप मन ला। ये दे काशीदास बाबा के। जय घासीदास बाबा। ये धान मन के आरती करत हवे। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गेन हमर देवता रूम में, जो पूरा गद्दी रखे हवन ना, ते मेर जय स्तंभ पूरा, एमे पूरा हमर देवी देवता मन के फोटो वोटो हवे, एमे आरती करत हवे। तो संगवारी हो, देख सकथा आप मन ह, पहली बाबा जी मन के आरती करत हवे मोर पति देव जी ह, ओकर बाद आठे कन्हैया जो बनाए रहे हवन तेकर आरती करत हवे। तहन ओकर बाद कृष्ण भगवान मन ला भोग चघाई संगवारी हो, जो बनाए हवन सेवई अउ पूरी, तेकर मतलब उही ला खवाही ओमन ला। अउ साथ में नांग सांप घलो बना हवन, उही ला खवाही संगवारी हो, जेन ह दूध पियत हवे, ऐसे करके बना हवन। त पहली मीठा से शुरुआत करही संगवारी हो, त पहली सेवई खवाही, ओकर बाद पूरी खवाही संगवारी हो। तो संगवारी हो, पूजा आरती तो हो गे, अउ भगवान श्री कृष्ण जी ला भोग वोग घलो चघा डरिस, मीठा खवा डरिस, अउ साथ में पूरी रोटी भी खवा डरिस संगवारी हो। अब पारी आथे नारियल फोड़े के, त नारियल ला मैं पानी वानी ओछार के मोर पति देव जी ह नारियल ला फोड़त हवे। त एक बार में नइ फूटिस हवे, दो बार में फूटिस हवे। त पानी ला गिलास में भरे के कोशिश करत हवे, पर पूरा पानी है ना बाहर में गिर गिस हवे, थोड़ा से बस बचिस हवे संगवारी हो। हमन बिकट हंसत रहे हमन। त संगवारी हो, पहली नरियर भात में चघइस हे, ओकर बाद भगवान में, अउ ऊपर में जो गद्दी रखे हन हमन ह बाबा जी, तेमे चघइस हवे नारियल। ओकर बाद पूरा नारियल वारियल ला धरिस हवे, प्रणाम व्रणाम करिस हवे आखिरी बार। ओकर बाद हमन चल देन सीधा प्रसाद बांटे बर संगवारी हो। तो संगवारी हो, मोर पति जी ह उपास रिहिस हवय, ते ह तो 7:30 बजे ही फरहार कर दिस। आप मन बताहू कि शाम को करे हव या फिर रात को 12 बजे फरहार करे हव, तेला संगवारी हो। अउ अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त